असां त तूं जाई आयूं तूं असां जो आई असां त तूं जाई आयूं तूं असां जो आई जिने नगार कजा यार तुते सॼी सिंध में को अहिड़ो सोड़ो न समायो आ रब जो करम मुंहिंजे हिसे में हू आयो आ मौला ॾिनो अहिड़ो प्यारो जीअं चंड सां गॾु। छा तव्हां लव मैरिज कई या अरेंज मैरिज? साईं मोकारो कयो मां तय सां मां अरेंज मैरिज कई। मां अरेंज मैरिज में लव मैरिज बि न कई। अरेंज मैरिज में इहा हालत आहे। साईं यकीन कयो मां पाण ई ॾिसण लॻियुसि। पैसर दे जानी त जवाब न है ओख पैसर दे जानी त जवाब न है सुना मुझो तो सा को हिसाब न है ओ प्रीम। दोस्तों मुझे इन यारड़े के चाय पचाइण न ईंदी सलाह ॾिनी मां शादी कर हाणे माशाल्लाह मानी भी पचाए वेंदो ऐं भाॼी भी। साबुण ऊंची कंपनी जो हुजे या हल्की जो गज अच्छी कंदो आ। ज़मानो असां ते सड़े थो अजायो कयो ॾोहु कहिड़ो असांखे ॿुधायो ज़मानो असां ते सड़े। कसम खुदा जो ए सिंध जी जलमा तोसां प्यार हुयो आहे ऐं रहंदो। सलाम सिंध। अॼु त नवां पना घुर थो घुमे। पाण एतिरा नवाब आहियूं जो नंढे लाइ पंध स्कूल बि कोन वेंदा हुआसीं। स्कूल जा छोरा टंगो टाली करे खणी वेंदा हुआ। हा पंजल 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 मूंखे पंजल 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 मूंखे पंजल मारायो वा तोरे जानी जुदा को वा मूंखे थोड़ा सुठा प्यारा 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 थोड़ा सुठा जो खटी आयो खैर सां पुट परेशान न थी इहा तक़दीर जी ॻाल्हि आहे। तुंहिंजी तक़दीर में फेल थियण लिखियल हुयो तंहिं करे तूं फेल थिए। हा बाबा सुठो चो जो मां महिनत न कई न त मुंहिंजी सॼी महिनत बेकार वञे हा। हाँ मोर वांगे टपू ॾेई छो मूंखां टही थो इन जोड़े में ॾाढो जानी ठही थो। असां हथ मथे क्या मनी हारा जानी वनी ॿियनि खे ॾे तूं पंहिंजा प्यारा जानी दिलि टुटी जिंदू छुटी असां आहियूं राज़ी असां आहियूं। जो सच इन्हीअ तां सड़े जो सच इन्हीअ तां सड़े सो सिंध मां लॾे वञे सो सिंध खे छॾे वञे सो सिंध खे छॾे। आम सिंधी आया आम सिंधी आया बोलिया बोली मिठी बोलिया बोली मिठी गीत सिंधी गाया। तुझी कावड़ में कुर्ब खणो तुंहिंजो प्यार वलाए छा हूंदो तुंहिंजो प्यार वलाए छा हूंदो तूं परदे में भी ॾाढो ठही दीदार। मूंखां सभु भला मसीत जा कख आहिनि ए बॾिठा माण्हू मूं में लख आहिनि ॿिया मूंखां सभु भला मसीत जा कख आहिनि ए बॾिठा माण्हू। हे यार कयो थमो अहिड़ो कराची होश थी वियो आहे गुम माथो चवां मूंसां सिंधी ॻाल्हा चथो उर्दू में बोलो तुम माथो चवां मूंसां सिंधी ॻाल्हा चथो उर्दू में बोलो। वैसे सर्दियों कमालुन हालांकि गर्दन तक पैकुन नीचे 2 स्वेटरुन पर समझ नहीं आंदी उन किधरों घुसन सर्दियों। चाहे घोर
गोलियूं हणो या ॾियो फांसी विख अॻिते खणी सूली सिंगार बि भले मारे छॾियो लाखे मंज़ूर के मन थो मना शहर में न कर प्यार को ठाणा शहर में न कर प्यार को ठाणा तोखे न बंगलो न कार को ठाणा तोखे न मिजाजिए लैला लैला हो लैला लैला हो लैला बेहतर बरान सैला मिजाजिए लैला जायूं सिंध में रीता सिक भरी प्रीता नची नची यारो अंत हिकड़ो ई नारो इहो ॻीची में जेको पातो आहे इहो त लाहे रखो न इहो तव्हां छो रखियो आहे हिते ख़बर त पए त मां त डकचड़ी सी वई आहे इनखे छा चइबो आहे ही स्टेज जो स्टेज शो बाक़ी न त छा चइबो हिन स्टेज शो न चइबो आहे स्टेथो चइबो आहे स्टेथोस्कोप बाक़ी मां छा थी चवां साईं तव्हां मुंहिंजा आहियो न न भेण सॉरी मां सिर्फ़ ई सिर्फ़ पंहिंजी मोटू जो आहियां जो हिकिड़ो ई यारा माण्हू भले सभु यार कनि पंहिंजो हिकिड़ो ई यारा छोकिरियूं शादी वारे फंक्शन में सफ़ा बादाम लॻंदियूं आहिनि ऐं घर में हालत अहिड़ी हूंदी अथनि जीअं प्याली में सलेमानी चांहि पई हुजे सबके हलड़ो साथ पे सी खबर न काई मर बैसू सिंध न कैसू मर बैसू मर दिल चवे थी ओ पिरी तूं मुंहिंजे साम्हूं हुजी मां रुगो तो ॾेढ सां तूं रुगो मूं ॾेढ सी मां रुगो तो ॾेढ सां दोस्तों अस्सलाम वालेकुम। मैं आप लोगों को कहता था ना कि एक दिन मैं कतर ज़रूर जाऊंगा और मैं कतर आ गया हूं और आज मैं कतर में घूम रहा हूं। ये आप देख रहे हैं ये कतर है और पीछे इनकी बहुत प्यारी सिटी इसका दोहा जो है दोहा शहर उसमें मैं मौजूद हूं। तो टिकटॉक के दोस्तों को दरख्वास्त है कि आप भी आओ और घूमो कतर घूमो एंजॉय करो।